तो बाबा कहले कि 9 दिन के मुर्दा भइले ई जीना। ई 9 दिन के बासी मुर्दा भइले, टटका मरो रही तो जिया गया। बाबा कहले 9 दिन के मुर्दा भइले ई जीना, आ ढेर दिन के मुर्दा हो एक माटी दुदलवा। एकरा के लेके माटी दिवा। इन 9 दिन के मुर्दा हो गए, टटका मरो रही तो जिया देती। इतना बात जब भरथरी सुन ले तो भरथरी के आंख क्रोध से लाल। कहत रे आपकी जानत रहनी बाबा तू, अरे अजमत में जानत रहनी बाबा तू, अजमत में पूरा हुआ। बाकी तू तो हुआ जंगल के ठग बटमार, बाकी तू तो हुआ जंगल के ठग बटमार। आ तोहरा वैसन जोगी हमरा गली में